की जय। पार्वती ल देखिस रावण तब तो, हाँ, प्रणाम करे लग गे रे, ददा से काम नी बने, त दई से काम बनाना हे। राजनीति में नंबर 1 रहिस ना रावण। हाँ, ददा से काम नी बनत हे, त दई से बनाना हे। चरण ल पकड़ लिस माँ, कथे, "रावण, कइसे आए हो?" कथे, "का बताओं दई।" "कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तोन, अइसे, अइसे, अइसे।" एक झन तो बेटी देवा देवो, कथे, "त शंकर जी नी कथे गा, वो तो खाता फुल हो गे हे," कथे वो। खाता फुल हो गे हे कथे, "भाई, ले मैं बोलती हूँ," किहिस गा। काम ददा से नी बने, ते महतारी से बनाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कई झन मन उसने, ददा मन फांकी दिही, "ये दे ल देबे का भइया, डोरी हावे का, भारा बांधे?" "नहीं यार, कहाँ वो तो उधारी, लेकिन अब सब एती तेती हो गे।" अउ टरही नहीं, तहान घर में आ जाही, "भारा बांधे बर भौजी डोरी ल देते, मैं उद्दे नान दूहूँ, गन के नान दूहूँ।" अइसे कही नहीं, ओतकी जुवार भइया, "मैं केहेंव का तोला नहीं हे कहिके, अउ दे देना हो का तो टांगे हस अउ का हे, दे दे, नान दे, नान दे बाबू।" अइसे कहे। माता मन बड़ा दयालुता होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ददा मन फांक दिही, दई मन दे दिही, दयालुता हे ना, घर के कारभार हे, अउ लक्ष्मी, अउ लक्ष्मी काम हे देना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव रथे, मातृत्व भाव। रावण वो जानत हे, कहे लग गे, "माँ, एक झन तो बेटी देवा दे, ले मैं बोलहूँ," किहिस। अब पहुंच गे शिव जी करा, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगइस, अउ शिव जी ला आराधना करे, "हर हर महादेव।" कहो पार्वती, कथे, "रावण आहे त ओला वरदान नी दे देस वो?" कथे, "तेह नी जानस, ओकर खाता फुल हो गे हे तेह। एकाक लाख बेटा दे डारे हों, अउ बेटी मांगे ला, त एक झन अउ बनवा देन महाराज ब्रह्मा कर।" वो नी सके, वो आर्डर के नी सकत हे, बिन आर्डर के काला सकही वो? वो त आर्डरे के लोग लइका ल बनाए नी सकत हे। कइसे? हाँ? आर्डरे के लोग लइका रथे, तिहाँ तो कई ठन अबक तबक हो जाथे, त कन्हो नी चिकना, इसने भेज देथे, जा। एको धार के लइका मन के कई झन के हे, पता नी हो जाथे का गोड़ हाथ हे। हव, वो अबक तबक अब महतारी कर लई पात हे, दर्द भोगत हे, डिलीवरी के समय आ गे हे। अब एती कतको लोग लइका बनाना हे ओला। अब समय ज्यादा होथे तहन, "ले भाई गे जा," अइसने कहिके भेज देथे ब्रह्मा। त एक धार ओला कथे दई मनई, "गरहन तीर दे हे, तोर ददा के लागत हे गरहन तीर ही।" वो ब्रह्मा के समय ज्यादा हो गे, वो माटी नी भरिस, इसने भेज दिस। अब पोलियो पिया, अउ का हे? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दर्द, महतारी दर्द भोगत हे त कते जुवार ले चिकनात रही गा। तेकर ले जा, हटा, तमाशा खतम कर। हे नी? उही पोलियो हे कथे आदमी। कई झन नी जाने ते मनवा, "गरहन तीर दे हे बहिनी, गरहन तीर ही तो ददा ल बांचबे ते हे।" कइसे? वहाँ सूरज ला लील देथे ते हे गरहन तीर ही गा आदमी। वो चिकनाए बर भुला गे, अब पोलियो पिया। एको कनी फोन नहीं, फोन नहीं हो। चुपे रह। काहे नंगात हस? पइसा ला? त चुपे नी रहा। चुप रह, एती देख, एती। अंते, हाँ, हल्ला मत करबे, हैं? इधर यो करबे चिमाखू में। भोरहा मत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया कथे, "ले मैं दूहूँ कहूँ, कइसनो करके दे दे महाराज।" त 10 घांव मुड़ी काट के अभिषेक कर दिस तोर ऊपर। एकर असन भगत नहीं हे वो, हे नी? ते नहीं हे कहत हस, एक ठन देना पड़ही तोला। कइसने बेटी चाहिए रे रावण? देख, शिव जी नहीं हे कहत हे, अउ पार्वती कहत हे, कइसने बेटी चाहिए बोल। रावण बड़ा ज्ञानी रहा हे, खड़े हो गे आगू म आदि शक्ति। हाँ, अब आदि शक्ति हे, तब कहे लग गे, देख ध्यान लगा कथा सुनो, ये पार्वती तीसरा जनम की कथा हे, दो जनम के रामचरित मानस में हे, सती जनम अउ पार्वती जनम, ये दूसरा रामायण की कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कथे, "कइसने बेटी चाहिए?" शिव जी, हाँ, कहत, "अरे नहीं हे वो ओकर भाग में।" कथे, "ते चुपे रह, अतका बड़ भगत बिचारा आए सुते हे, ते वरदान नहीं देबे?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसने बेटी चाहिए बोल। अब बोल किहिस त तो रावण खड़े हो गे। रावण हाथ जोड़ लिस, कइसने बेटी कहा त आगू म पार्वती हे। जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। आदि शक्ति आगू म खड़े हे, अउ कइसने कहत हे तब रावण कहे लग गे, "माँ, तोरेच असन बेटी।" तोरेच असन किहिस नी, पार्वती हाँसे लग गे, "अरे, मोर असन दुनिया में एके झन, वन पीस," किहिस, "मैं एके झन, मोर असन दुनिया में कोई नहीं हो सके, त तिही मोर बेटी बन जन दई।" देख, चरण ल धर लिस रावण ह, पार्वती, "माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हो, माँ आशीष दे दे हो।" माँ आशीष दे दे हो, तोर चरण में आए हो, माँ आशीष दे दे हो। ओ माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हो, माँ आशीष दे दे। माँ नेवता चघाओं का बलाओं? इहाँ सब देवता हे, मोला नवरात्रि नहीं लागे, मैं बता देत हूँ। सब ला ताली बजाना हे जोरदार। तब माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे। माँ आशीष दे दे हो, तोर चरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। बालक बालक तोरे सेवक हैं, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत है हो, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माता पार्वती के आराधना करे लगे, रावण डंडा सरंग सुते हे। माँ, तिही मोर बेटी बन जा दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ के ममता पसीज गे, त गा पार्वती दौड़े लगे शिव जी कर, भोलेनाथ, रावण तो मोला बेटी के रूप में प्राप्त करना चाहत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने कितनी रावण के बात ल सुनिस शिव जी, कथे, वो पाँव परत ते में झन भुलाबे। अला लला कथे, दोकहा ह किहिस। उहाँ कहाँ जाबे ते अला लला कहवइया घर। पार्वती कहे लगे, महाराज, अई ओ मन अला लला कही त हम खोली में खुसरे रहबो दाई, हम थोरे अला लला कबो। शिव जी घुसिया गे, कइसे? ते लंका चल देबे त मैं कइसे करूं? अइसे किहिस त तो पार्वती कथे, अई त तहू काकरो घर नी चल दे दई। घुसिया गे शिव जी, तोला मांगे ला हे, मोला थोरे मांगे ला हे। कइसे? तब तो पार्वती खोदरिस गा 10 साल के बात ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे नी मांगे हे महाराज? आज ले, हाँ, 10 साल के पहिली एक शिकारी ह शिकार करे बर गे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक शिकारी रहय ब्याध, ते शिवरात्रि के दिन शिकार करे बर गे हे, अउ बेल के पेड़ में चघे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकार करे बर, अउ रचरचात ले कनपट के जात ले बान खींचे हे, अउ देखत हे रात के कोई जीव आही तेला शिकार करहूं, अउ उही ल बेच के जीवन अपन चलाहूं। वो दिन कोई शिकारे नी मिलिस ओला शिवरात्रि के रात। अउ कहीं च नी मिले त वो का जाने वो बेल डारा हे का ओला, शिकारी से का मतलब ओला। वो पट पट डारा ल टोरे अउ तरी धार गिराय। कहीं च नी आथे आजकल, है नी? हव शिकार करबो कहि के, वो बेल पान गिरत हे, त तरी म रहय शिवलिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेल डारा गिरिस नहीं, त ब्रह्म मुहूर्त में शिव जी प्रकट होगे 4 बजे। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रकट होगे शंकर जी महाराज, गला म सांप हे। इति देखना हो, सांप निकले हे, अंतेल देखथस, बड़े जान गला म सांप, डमरू त्रिशूल, वो बेल रुख ले गिर गे गा शिकारी हा। हे भगवान, मैं तो आज कोनो ल शिकारे नी करे हों महाराज, मैं कोई गलती च नी करे हों, काबर मारे बर आगे? शिव जी कथे, बेटा, तोर असन भगत दुनिया म कोई नहीं हे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आज शिवरात्रि के रात मोर ऊपर बेल, हाँ, डारा के अर्पण करे, शिकारी सुकुरदुम होगे गा। हे भगवान, मैं तो पूजा चूजा नी करे हंव, मैं तो इहाँ दीपे ला रहे हंव। अउ कहीं नी मिलिस त वो डारा गिर गे गा, अनजान में झलोक बेल पान ह गिर गे नी, त शिव जी प्रसन्न होगे, मांग वरदान बेटा, तब दे देबे महाराज, कथे हव, तोर कृपा से अब खात कमाथन महाराज, करम तो करे लागही। कइसे? देख, वो शिकारी के भाव देख, चाहतिस ते अच्छा बिल्डिंग बन जाय, है नी, धन दौलत सब भर जाय, कतिस नी। नी कतिस, आजकल हमन उसने हन, कमाए ल झन लागे, फोकटे फोकट मिल जाय पइसा कौड़ी। अइसे फोकटे फोकट मिल जाय, कमाए धमाए ल झन लागे, हम सुते च रहन, आ जाय जी पइसा ह। अइसे अब बेईमानी के पइसा खा खा के, अब फोकट के पइसा खा खा के आदमी दबत जात, एकरे सेती ईमानदारी नहीं। हाँ? कइसे? पइसा अभी सब ला किसान मन के छूट करही कबे नहीं, सट ले वोट दे देबे ते। फोकट के पइसा हे नहीं। अब भाई ते कमाए हस, तोर बाल बच्चा खाए हे वो पइसा ला, त काकरो बेईमानी करबो त अच्छा हे जी? नहीं, सही सही भाव से सोचो न भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम कर्जा ल उठाए हन, त हमन में सामर्थ्य रहय, हमन लोग लइका खाए हे, त ओला छूटे के पावर रहय, कोनो बोले मत हमला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव रहे कि हमला जीना चाहिए का? त नहीं, छूट हो जाए तू लता दबा। कहाँ तमाशा करत रहो। अब अभी सब भोगत हन, बिजली बिल बढ़ जात हे, नल के बढ़ जात हे, टैक्स बढ़ जात हे, बाद में जात हे सरकार करा, "एला कम करवाना।" तोर बबा ल कम करवाही, वो तो सब ल छूट करवा हे तोर। अउ काला करो, सब ल वसूलही, भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कतका हे बिल मन अभी? सिंगल पॉइंट वाला मन थर्रा गे हे ते। हे नहीं, एक ठन लट्टू जले तेकर 80,000, 90,000। ले ना, अउ छूट करवाबे। कइसे? त ये सब बात हे जी, त हमन सही चीज में, हाँ, कायम नी रहन, हमी मन गलती करबो त भोगे ल तो लागहीच का। अब 5 साल ले वो वसूलही, चाहे कोई भी शासन चलाए, मैं एक शासन के बात नी करत हूँ, हे नी? अब मोला डर नी परे हो, भाजपा होय, कांग्रेस होय, हाँ, तोर वो, तो ये ओकर खिलाफ करत हस, तोला पइसा दी तहन ते चुपे हस। हे नी? ते राज में बइठबे तहन ओकर खिलाफ वो करही, तोला पइसा दी तहन ते चुपे हस। मानथस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे जी, त हमन पिसात हन गांव वाला, गांव गांव दुश्मनी हो जात हे, गांव गांव हम मियाँ बीबी झगरा होथे आज ले छुरा में। मुसलमान हे ओमन, पुच्चू कथे ओला, पहिली गाड़ी चलाए कोमा खानदान। मुसलमान ड्राइवर हे, अउ दूनों झन घर वाली अउ घर वाला दू वोट गा, अउ दू झन खड़े होगे पार्षद नगर निगम छुरा में। कइसे करबो कथे, दूनों झन आगे, त एक झन एला दी भइया, एक झन तोला दूं जी, दूनों मोर आदमी हो। ले ठीक हे भई, हाँ, वोट ला बांट डारो। हे नी, घर वाला दी ते हार गे, घर वाली दी ते जीत गे। अब वो झगरा करत हे, अब वो कइसे एला दे रहते त हमर पार्टी जीत जा रहती। कइसे ततहीत बांटे रहे का? वो मन ह राज करत हे, वो हारी ते झलोक मिल गे, लेन भइया आधा मूलभूत के मोला देबे कहिके, हे नी? अब ये मन पति पत्नी झगरा होत हे, ये स्थिति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कहे लग गे, हाँ, रावण ल कथे जा, हे नी, इही दिन के आत ले तोल पुत्री रूप में प्राप्त हूँ के आशीर्वाद तो दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इति शिव जी महाराज शिकारी ला आशीर्वाद दिस, बेटा का चाहिए बोल। शिकारी कथे मोला धन दौलत नहीं चाहिए महाराज। पहिली धन दौलत का समझे, मोर घर में एको झन पुत्र नहीं हे, हे नी? अउ जेकर बाल बच्चा आ जाथे त सब्बो संपत्ति आगे ओकर घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली उसने फुरमान ला देख के बहू बेटी ल दे, मांगे ल जाए त सियान मन लड़की देखे ल जाए त पूछे, तोर घर कांचा रथे, सूखा रथे कहिके। आजकल हमन ओला उल्टा समझ गे, तोर घर पक्की घर हे, सूखा घर, कांचा घर हे, अइसे कहिके। अइसन नहीं, वो भाव अलग भाव रहिसे। तोर घर कांचा रथे, सूखा रथे कहिके पूछे। कई झन सियान मन जाने ते मन कहाय, हमर घर कांचा च रथे बबा, अउ कांचा रथे कहाय नहीं, तिकरे घर बहू बेटी ल दे, इकर घर लोग लइका फुरमान हे, उकरे घर दे, हमरो बेटी के बाल बच्चा ही। कांचा मतलब समझत हो, लइका रही तेकर घर ह कांचा च रही। पानी पीही, पुरक दिही, उलद दिही, कइसे? हाँ, कहीं लुंडा दिही, जादा होही त सुसु कर दिही, जा। वो देवता खोली देखे ना, वो रंधनी खोली देखे वो। लइका घर कांचा रथे नी, त पहिली उही ल अनुभव लगाय सियान मन, तोर घर कांचा रथे, धुन सूखा रथे। हमर घर तो सूखा च रथे, कहा नी दे। इहाँ लोग लइका के फुरमान नहीं हे बबा। पहिली चीज बस ला नहीं देखे, वो बेटी बहिनी के बाल बच्चा कवई ल देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन काला देखथन, वाह बिल्डिंग घर हे अउ टाइल्स लगे हे ते हे। बड़े जाने भइया, वह बोलेरो, वो 1500 किराया करके नहीं हे बोलेरो में। टूरा ल पूछत हे, पीथे खाथे, वाह नहीं सूंघे नहीं, अइसे कहाथे। अब बरात जही ती दिन पी जही अजरहा हो। आजकल हमन चीज बस ला देख के बेटी बहिनी के जीवन बर्बाद करत हन, अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे जा, हे नी, तोला पुत्र रूप में प्राप्त हूँ कहिके शिकारी ला शिव जी वरदान दे दिस, अउ 10 साल होगे गा भुला गे। उही ल पार्वती कहत हे, एकरे सेती कथों मैं, गांजा मांजा पी के जेला पाथस तेला वरदान देथस, अउ भुला जाथस, अउ हमला आज मांगत हे तेला जान नी देथस। अइसे किहिस गा। शिव जी कथे, वह 10 साल के ल खोधरत हस, नी खोधरबो, जान नी देबे त। माता मन उसने कहीं एको ठन गलती कर रबे, ओला बता दे रबे नी, वो बने बने के रहत ले नी कहाय। अउ कहीं विवाद होइस नी तहन खोधरही हो। नी तुमन एको ठन काकरो घर के लींबू चोरा के नान लू, हे नी? हाथ चोरा के काकर लींबू ही कथों, गौंटिया घर के झन बताबे, वो चटनी के सिरात ले कहीं नी कहाय। अउ ते चटनी सिरही नी तहन तोरे सही लिमऊ चोटा गथर के। वो भंडाफोरी दिही, ओमन ला श्राप हे ना, माता मन ला कहीं चीज नहीं पचे जी उंकर करा। महाभारत में, हाँ, कुंती छुपा दिस कर्ण हा ओकर भाई हे कहिके। अउ कर्ण मरिस त कुंती रोइस, रोइस तब महाभारत में पूछिस युधिष्ठिर माँ, "काबर रोवत हस वो? तोर तो पांचों झन बेटा हे।" "का बतावं बेटा, बड़े बेटा बीत गे, कते हरे कर्ण, ओला पहले नहीं बताते, त काबर मारतेन ओला? कइसे? हम छेव छेव भाई जियत रहतेन। हाँ, जा मोर श्राप हे आज ले नारी जाति, कहीं चीज हा, हाँ, छुपे नहीं उंकर करा।" अउ सही में नहीं छुपे, ते आज बता दे ना कहीं बात ला, अइसे अइसे कोनो झन बताबे, मैं तोला बता, वो कतका जुवान पोहाय कहीं देखत रही हो। ताप ले उठी, हड़िया धरही अउ जही पानी बर, वो बोरिंग कर मिल जेबा, अइसे अइसे अइसे, वइसे अइसे अइसे बहिनी, कोन बताई तोर बड़े, कोनो ल मत बता, मैं हमर रेखा समोखा में नहीं रहन, तोला अपन जान के बता देथों बहिनी कही। ओला बताए तहन वो पड़ोसी घर जही, सीरज के, "ए फलानी," कथे, "काय?" "काय अइसे अइसे?" "कोन बताई?" "वा फलानी दीदी बता, अउ ते मत बताबे, मैं तोला अपन जाके बता देथों।" मत बताबे कहतेच हे, गांव भर बतातेच हे वो। पूरा गांव भर बगर जही, झन बताबे कहे बर नहीं छोड़े वो। कइसे? त ये गति। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। पार्वती मैया रावण ल कहे लगे, "रे रावण, जा इही दिन के हाथ ले बेटी के रूप में प्राप्त हो जा, मेरा आशीर्वाद।" अइसे कहि दिस गा। अब पार्वती से रावण खुश हो गे, अउ अलालाला कहि जले लग गे। शिव जी कथे, "देखे, ओतका जुवान ले पाँव परत रिहिस, अब अलालाला कहत दो कहा।" पार्वती कथे, "अई मैं गलती कर पारे हूँ महाराज।" "कइसे?" "मैं वरदान दे डारे हूँ, ई दिन के आत ले तोल बेटी रूप में प्राप्त होहूँ," कहि। अब वो जान डारिस रावण के आदि शक्ति जनम लिही कहिके, त वो तो अतका ज्ञानी, पूजा करे के मारे ठिकाना जमा दिही दई। त हम जनम लेबो अउ लीलाच नी करबो त का काम के? त एक काम कर, कइसे? रावण भुला जाय पार्वती जनम लिही कहिके, बेटी जनम लिही कहिके जाने, लेकिन पार्वती कहिके मत जाने। शिव जी कथे, "ओमे कोन से बड़ भारी बात हे, याददाश्त भुलाय के मंतर पढ़ देथों," कि शिव जी हाथ ले अइसे करिस ददा, एक दो त्री, 50 दुमरी के। कइसे? रावण जात रहय, ओकर चेथी ल परिस गा फोकस, इहाँ ल फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे वो। हे नी, इहाँ ल फोकस निकलिस गा, चेथी म परिस, याददाश्त भुला गे। रावण पार्वती जनम लिही कहिके नहीं जाने, केवल बेटी जनम लिही कहिके जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी देखत हे, हे नी, "आओ, आओ महाराज, आ गेव?" कथे, "हव।" "काम होइस?" "कइसे नहीं होई वो? कइसे? ई दिन के आत ले बेटी हे।" "सही कथव वो?" कथे, "हव।" "अब बेटा आ जाही त?" कथे, "तोला तलाक दे दूहूँ," किहिस रावण। अउ एकाक लाख टूरा टूरा होय त नहीं बनत हे, दुखही। अई कइसे गोठियाथो मालिक, तोर बिना हम कइसे रहबो? अउ भाई माता के हे, बेटी मिलही कहिके, तब बेटी अही, ई दिन के आत ले। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ मंदोदरी लंका में समय बितात हे, अउ शिव जी अउ पार्वती कैलाश में समय बीते लग गे। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, साल भर के समय बीते लगिस ना, तब पार्वती मैया कथे, महाराज, हे नी, साल भर के समय बीतत हे वो, अब मोला जाना हे, तब मैं जांव वो? कथे, शिव जी घुसिया गे, तिही टिंग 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 झन करत रह, तिही बड़े बन जाबे। तब कइसे करूं? कथे, मैं पहिली जांव। आय त जा ना दई, तेहा शिकारी, 10 साल हो गे। हमर मन कथे, तोर समय ठिकाना नहीं हे महाराज, मैं साल भर के समय दे हों, हे नी, कम से कम बचन के त लाज रख ले। शिव जी कथे, ले भाई ठीक हे, सिकन्नीन के गर्भ म जहूं। बाल बच्चा नहीं रहय शिकारी अउ सिकन्नीन के, ओकरे घर में जाय बर शिव जी, हाँ, तैयार होय लग गे। तब पार्वती एक ठन निवेदन करिस, महाराज, ए दारी जनम लेबे अउ मोला प्राप्त होबे ना, त राजकुमार के रूप में प्राप्त होबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूधी जनम ले खाली खसर्रा, खाली राख ले चुप रही ते खसर्रा च रही का चिकन रही? कइसे? दूधी जनम ले शादी होय, हमर बेइज्जती होई। पहिली जनम में सती जनम धरे, हमर ददा तोला देख के तिरस्कार कर दिस, अइसने दमांद रही जकहा भूता कहिके। दूसरा जनम में, हे नी, हिमांचल घर जनम लेन ते हमर दई बेहोश हो गे तोला देख के, हे नी, गांव भर तारा लग गे, अइसने दूल्हा हमर बेइज्जती करथस, अइसे कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, हाँ, दूधी जनम। अउ दू जनम ले हमला तरसा डारे मालिक। कइसे? दू जनम ले तरसा दिस, पार्वती शादी करके लानिस नहीं पहिली। शिव जी 10 साल ले आँखी कान मूंद के बइठ गे गा, अउ 10 साल ले आँखी कान मूंद के बइठ गे नहीं। हाँ, पार्वती रोय, कते नी रोही, नावा नेवा नी ना हे, अउ पति नी गोठियाही ता। एरी माखुर फोसको तोर असन कतको पल्ला भाग जातिस, लेकिन पार्वती नी भागिस गा, पहिली समझा के भेजे, "बइठ, कहाँ जात हस?" बइठत हे, मैं कहाँ चो जात हे, का कहत रे? कइसे करबे? अब छट्ठी भात खा रहे, गड़बड़ रथे, तमाशा हो जाथे, लइका लोग के बात हे नहीं गा। कहाँ चो जाबे, का कहत? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हो, काबर सब बरा वरा बना रहिस हे, चार पांच ठन तो ये झेले हे, है नी? वो पूड़ी ल अइसे जोर दिस ओकर ऊपर, अउ एकर बल दू ठन अउ देखा। काबर धमकाना ही हे, कहाँ हो तमाशा, वो तो सब स्वाहा हो जाथे। हाँ, वो बंदना के होत ले खतम। अउ ओकरे सेती तो सुखा जात हन वो। घर के मन कथे, "उहाँ तो रंग रंग के खाय ल मिलत होही महाराज, कइसे पातर होत हो?" वो तो खाबे ते ह निकल जाथे, काला उहाँ खाते अउ सुते तंग लगतिस, वो तो चिल्लाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, है नी? पार्वती मैया 10 साल होगे आँखी मूंद के बइठे, शिव जी कर पूजा करे ल जाय, अउ पूजा करे ल जाय नहीं, त वो जटा में एक झन छोकरी रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के जटा में एक झन छोकरी, अउ झांक के देखे अइसे, अउ झांक के देखे, अउ पूजा करे तेला हाँसे, ये रोत हे, अउ वो हाँसे तब दुख नी लागही जी। शंकर जी बर घुसिया गे, "अई, ये अघवा के बुकिंग करे हे त हमला कार शादी करिस होही दई?" कहत। ओकर मुड़ी म चघे ना मईलोगन एक झन। वो जटा जतकी जुवार पूजा करे ल जाय, अउ पार्वती हा वो जटा डहर ले निकले, अब ये रोत रहय त ये हाँसे गा। त ते रोबे अउ दूसरा हाँसही, घर वाला के मुड़ी के ऊपर चघे हे, त कते ल गुस्सा नी लागे। अब माता मन हा सब ल सहि जही, एक जुवार खाय ल झन दे, सहि जही। कइसे करबो बहिनी, गरीब घर आय ना, एक जुवार खाथन, एक जुवार नी खाही तहू ल सहि जही। पांच ठन लुगरा पहिने हे, तेमे दुए ठन लुगरा म रहि जही। दाना गूठा झन दे, पति बने राखे नी त ओकरे संग रहि जही। सब दुख ल सहि जथे, लेकिन माता मन एक ठन ल नी सहे। कते ला? घर वाला के जीवन में एक झन अउ मईलोगन आ जही तेला। कइसे? हाँ, एको झन ल वो घोंच ले, हाँ, घोघरा ल बइठार के नानन दे नी, हाँ, मोटरसाइकिल में, वो देखही ओकर आँखी बदल जही। हाँ? मोला बइठार ल कथों, कइसे तोर जांगर नी चले आई? अउ कते दुखही ल नाने, वो तो कका के टूरी वो, कीर्तन सुने ल आथे ते हे। आई, हम का जानन दई। आई नी बहिनी ए, अइसे कही त, आई हम नी जानत रहेन दई। देख, फट शंका, दई मन के मन। कइसे? हव, जे जादा हाँसत हे ती मन हरे। हम समझ जाथन, ये तो हमरे घर के गोठियात हे दई। वो जादा प्रफुल्लित हो जाथे ना, जान डारथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खुसुर मुसुर होथे मतलब जान डार, तुम्हरे घर तो उसने होत रहत हो गए। फट शंका। अब पार्वती मैया ओला देखे वहां से, एक दिन शिव जी बट ले आंखी उघरिस नहीं, टाप ले धर लिस ग, खब ले गोड़ ला। कइसे? मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके नाने? तोर एडवांस में बुकिंग हे अउ। शिव जी कथे, काला कथस पार्वती, कइसे गोठियाते हो? है नी, कहे लग गे, तोर मुड़ी में कइसे बइठे हे वो? हाँ, है नी? चरण में बइठ जातिस त मैं कहीं नहीं कतेंव महाराज, ते मोर पति आ, अउ तोर मुड़ी म चघे हे, वो कोन मईलोगन ए तेला बता। हम रोवत हन, वो हाँसत हे, अउ तोर पहिली व्यवस्था रहिस ते मोर काबर शादी करके नाने। 10-10 साल ले आंखी मूंद के बइठ गे, अइसे किहिस गा। तिही पूछ ले भई कोन ए तेला, है नी, तिही पूछ ले। तब तो पार्वती कथे, कस ओ बहिनी, कइसे? है नी, मोर पति के चरण ल धर लेते त मैं कहीं नहीं कतेंव। कइसे? अ ते मोर पति के वहाँ, है नी, मुड़ी में चढ़ के डिस्को डांस कराथस, अइसे किहिस गा। माता मन उसने तो झगरा होथे, कब कस के चिल्लाथे, अइसे तो रोना परे कहिके रट रट ले फोरथे, है नी? ते डिस्को डांस कराथस, अइसे किहिस गा। कोन ए ते? त वो जटा म बइठे ते कोन ए? जगत पावनी गंगा। प्रेम से बोल गंगा मैया की जय। ते कोन ए तेला बता। अइसे किहिस तब कहे लग गे, मैं गंगा हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा ला नाने भागीरथी हो, गंगा ला नाने भागीरथी। गंगा ला नाने भागीरथी हो। एला टांगो दाई हो, है नी, हाथ ऊपर अइसे, हमन ला स्वर्ग जाना हे ना। हव, हाथ ऊपर, ताली बजाना, अब जे हाथ नी टांगे तेल भक ले दे ओला। जस सुधवे कहे। गंगा ला नाने भागीरथी हो, गंगा ला नाने भागीरथी। गंगा ला नाने भागीरथी हो, गंगा ला नाने भागीरथी। राजा सागर करा नाती, गंगा ला लाने भागीरथी। राजा सागर कर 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 नाती, गंगा ला लाने भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं जगत पावनी गंगा हूँ, है नी? मैं ये गंगा हूँ, मैं वो गंगा हूँ, किहिस नहीं, घुसिया गे गा पार्वती ह। ते ये गंगा, वो गंगा कथस, है नी? मैं ऐसे गंगा निकालहूँ गंगा, ते तोर नाम लेने वाला नहीं होगा दुनिया में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐसे किहिस गा, ये रामचरित ला, मानस ला, हमर बीच में नानने वाली कोन हे? ददा मन हरे, दई मन हरे? पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रचि महेश निज मानस राखा। शिव जी रचना करके अपन हृदय में राखे रिहिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं ऐसे गंगा लानहूँ गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामचरित मानस हा पार्वती मैया के देन हे। हाँ, तब जगह जगह कथा होथे ददा, एकरे सेती, है नी, मातृशक्ति जगह जगह बढ़े, जगह जगह देख उहिच मन निकलत हे, कन्हो डोंगरी में देख ले। कते वहाँ खल्लारी माता, चंडी माता, है नी, वहाँ चंद्रहासिनी, नाथल दई, है नी, ए डहर जाबे त वहाँ काय काय अउ, जे डोंगरी में देख ले, उहिच मन निकलत हे। देवता मन कैसे नहीं निकले कथों मैं, है? एको जगत बने अउ कोनो निकलतिस गा, ए डहर काना भैरा निकलत हे गा, ए डहर अउ हे निकलत हे, ऐसे कहिके, जे डोंगरी में देखबे, ते डोंगरी में माता मन, अउ माता मन निकलथे ते लुप्त नहीं होय। कैसे? अउ देवता निकलथे ते ह गय। किशनपुरी कहाँ भाग गे कथे? कैसे? ओ माटी ल खखोले खखोले करिन, भगवान शंकर कथे, एक दिन तो महूँ ल खखोल दिही भैया, कहाँ ठिकाना है? हम चलते हैं यहाँ से, नहीं रहेंगे, कहिके चलते चलिस ओ। कैसे? देवता मन निकलथे नहीं ते कुछ दिन में लुप्त हो जाथे, देवी निकलत तिही मन हावे। मातृशक्ति से खल्लारी माता भागत हे। कतका दिन होगे, कतको जाथे, कतको आथे, वो सीढ़िया ल नहीं चढ़े सकत हे, तहू चढ़त हे। लेकिन खल्लारी भागत हे का? चंडी भागत हे? कैसे? वो भालू भाग जाथे, फेर वो नहीं भागे। अब ये हे, ओ टरक टरक गिन, आदमी ल देख के शंकर जी, गड़बड़ है यार, ये तो गए यार। सावन में करथे करथे तो 12 महीना हो जाथे कहे, है नी? गड़बड़ होगे, चल दिस ओ हा। हव, अब पक्का बात हे, देवी एक जगह निकलही ना त ओकरे पूजा होही, अउ देवता ल एक जगह निकलन दे, दूसरा गांव म निकलथे। मानथस? ये मुनगा सेर डहर अउ निकले रिहिस कथे, ये किशनपुरी में निकली तहन हमरो गांव म निकालेंगे यार। सही तो हे गा। हव, वो पिकी फूटथे देवता मन के। एकरे सेती वो भाई खतम कर यार, नी रहनी है। ऐसे कहि कसकटहा हे ना, छोकरा मन, माता मन जीवन ला, उ शादी होही नहीं त उहेंच बिता दिही, मानथो? कोई पहचान के नहीं है, सास न ससुर न ननद न डेढ़ सास, सबके सुनही, पति बने होगे त बन गे, अउ पति झलोक मंद पी भका भक दिस नहीं त करम फूट गे। तब ले माता मन अपन जीवन ला उहाँ बिता डारथे। कैसे? अउ छोकरा बिताए सकही? चलो आज ले नियम ला बदल देव, घोंच में आज ले कुंवारा टूरा मन शादी हो जही इहाँ ले। ससुरार अब्बड़ तलाक होही, माँ कसम भारी तलाक होही। वो कोनो छोकरा रहेच नहीं सके। चल पानी भर कबे भरबे। अब बेटी मन इहाँ घर में कहींच नहीं करे, तहू उहाँ जाके करथे गा। हाँ, त्याग के जीवन, मातृशक्ति से दुनिया चलत हे। वो एक घर ला का, दोनों घर ला संभाल लेथे। हमन अपने घर ला संभाले नहीं सकन। एकरे सेती देवता मन, हमर राज नहीं है भैया, हम कुछ देर रहेंगे, इसके बाद तुम माटी खखोलोगे, हम भागेंगे। अब्बड़ किहिन मोला, इधर आंव कीर्तन में, ओ यूट्यूब वाला भैया गांव गे रहेन जम्हार, अउ भीथीडीह, अचानक लगा किशनपुरी जाथन कथे, अब मोरे कर समय नहीं भैया, मैं तो इसने बोले नहीं सकत हों, तो उहाँ कहाँ गड्ढा ल देखे जाबो हम, है नी? अउ कुछ दिन चलिस एती आते छन, ओ शंकर जी कहाँ चल दिस? चल ना भाई, मैं अब कथों, अउ उधर जाथों ते, हाँ, किशनपुरी चलो ना कथे, कहाँ जाबे गा, वो तो गए। अइसे कथे, हाँ, त पहिली पहिली झपाय हे तो कहा जा जाके। ये सब बात।